ए, ल्यावै सै के ना एक पाणी को गिलास, कितनी बार हो ली कहती आणी? यो भी मन्नै खड़्या होके पीणा पड़ेगा के? बहू ले आई। छोड़ दे। एलर्जी मेरी भी। इस तै बात कर रही है, सारी हाण इस फोन के लगी रहा कर। माँ का फोन आ रहा था। बाबू जी सा, बाबू ने इसा के कर दिया भाई? अरे घर में नुकसान होगा तो कहूँ तो गाए, मेरे तै तो नुकसान होता कोन्या देख्या जा। भाभी, घर का अपनी जगह है, लेकिन तेरी एक अलग ही जगह है मेरे दिल में। जना कट जा। अरे क्यां के लाग रहे हो थम सारे? काम के लाग रहा बाबू, और के करे था? अरे, इब ताईं इन बहुआं का काम ना सामड़्या सै, क्यां के लाग री सो थम? बाबू, पाणी भरया है मन्नै तो। पाणी भी भरण लाग री सै, झाड़ू भी काढण लाग री सै, तड़का तै कर के रही थी थम? अर तू ये रोटी बणाई सै के ना? बाबू, काम के ही लाग रहे हां हम तो। भीतर तै लेके बाहर तक की झाड़ू निकाली है, पर यो अंधकार, यो साफ सफाई करण तो कोनी देंदा। अर रोटी मैं इब बणा दूं बाबू। काम थारा होवै कित तै, दोफारे दिन तो सुत्ती उठो सो। इब बता कोड आणी ताम रोटी बणाओगी, सांझ आली रोटियां टेम हो जाएगा। हो री सो कामचोर, न्यू नै कोई बुड्ढा ठेरां चा चू प्या दे। बाबू, गुस्सा ना करे। अरे गुस्सा करूं ना के करूं? चलो थम बैठो, थारे खातर होक्का भरूं मैं, अर चा बणवाऊं सूं। भर रख्या तन्नै होक्का। चल। रोटियां ही टेम हो री सै, इब तू होक्का भरेगा। सैनी, न्यू कर, काम नै छोड़ अर बाबू खातर रोटी बणा दे, मैं इतने हुक्के में आग टेक दूं हूँ। बणाऊं जी। न्यू बताओ, बाबू बेफालतू में सुणाण लाग रे। पाणी भी तो भरणा जरूरी था, अर जब लाइट चली जाती तो फेर बिना पाणी के ही रह जाते। अरे तो बूढ़ा आदमी है, कह ही दिया करे। तू कर ले इसने, किनका भरना हो पाणी का, मैं भर दूंगा। ठीक सै, बणाऊं। बणा ले, ले बाबू खातर आग भी टेक दे हुक्के में। तमन्ना आ गई। ले, एक काम कर, तू ये सब्जी काट दे, मैं इतना आटा लगा लूँ, तावली से काम हो जाएगा। यार, देखे ना बाबू, आते ही सुणाण लाग जावे है, अर आप ही सारा दिन काम के लागे रहा हां। बाबू ने के अपना काम ना दिखता? कोन्या दिखे, चाहे कितना ही काम कर लो, पर बाबू तो बस बहाना ढूंढे है सुणाण का। बेरा ना किसा दिमाग हो रहा है। जब भी कह्या करे, घर में सासू का होणा बहुत जरूरी है। अगर माँ होती ना, तो ये सारी चीज ना होती, वा अपणा आप पे संभाल लेती, आप इन्हें तो बोलण की जरूरत भी ना पड़ती। या ही तो बात सै तमन्ना, जब बे तो बाबू के स्यामी कुछ बोलते कोनी आपां, काल ने लोग भी न्यू कह देंगे, अक सासू तो इनका हाथ कोन्या, सुसरा के सामने और बोले है ये। Our new भी तो देख, तेरा देवर भी किमे ना कहता बाबू ने, चाहे बाबू गलत हो या फिर सही। बेबे, डरे है ये दोनों, किम्मे कोनी बोले। खैर छोड़, क्यों बात में लाग्या आपां, तावली सी धो के सब्जी काट दे, मैं इतना आटा लगाऊं, जब वार होगी ना फिर बाबू सुणाएगा। ठीक। ले बाबू, हुक्का पी तू। अरे पी राख्या सै हुक्का, हुक्का तो मैं पी के आया सूं। तू बहुआं ने कह के रोटी घलवा दे, मेरे भूख लाग रही सै। बाबू, ये बणा दे 5 मिनट में, तू भी आग बबूला हो जा है, ताती ताती खा लिए। अरे इसी 5 मिनट में रोटी बणावण आली होए तो दोफारे दिन हो रह्या सै। काम में तो कोनी करे, बेरा ना क्यां के लागी रहे सै, दोफारे दिन हो रह्या सै, अर फोनां ने ठाई खड़ी रहे सै। बाबू, घेर का भी काम हो जा है, फिर भरोटा भी ल्यावां खेत मां तै, कई काम हो जा है। हाँ भाई, घेर में तो घणा काम सै ना। अरे एक भैंस सै, एक जणी उस भैंस का करे, एक जणी घर का कर ले, पर काम में नीत कोनी इनकी। बाबू, काम तो इनने ही करणा है, कोई दूसरा करण तो आवे कोनी। तू सारी हाण छो ठाई राखे इनके ऊपर, कदे आराम तै तो बोल लिया करे। अरे के आराम तै बोलूं, इनका काम ने देख के तो मेरा छो ठाई राखे सै ये। अर वो कित सै संदीप, कित जा रहा है वो? वो इनके साथ खेत में गया था, उड़े रुक गया। ये आ गई खेत मां तै भरोटा लेके, वो कपास में लगाता होगा पाणी। ठीक सै, तू मेरी रोटी घलवा दे। मार ले हुक्का की घूंट, इतना बण जा, ल्या दूंगा बणती में। अरे मार राखी सै हुक्का की घूंट, तू रोटी घलवा दे, मन्ने भूख लाग रही सै। बाबू, तू भी ना डटे जमा भी। अरे डटूं के करूं भाई, डट की, दोफारे दिन हो रह्या सै। तो ल्याऊं सूं घलवा। अरे यो गर्मी का टेम, तड़के ही उठते ही राबड़ी दे दियो तो मैं बोलूं ही कोनी 2-3 बजे ताईं। हाँ। सारी हाण खाण के लगी रह्या कर बस। मेरे बारे में भी सोच लिया कर कदे। अक खेत में तो थक्या आ रहा सै, अक रोटी घाल दूं। क्यों छो मारे हो? मन्ने के बेरा आप आगे, आगे थे तो बता देते, अक स्याणी रोटी ल्या, मैं ले आती। तो खुद ते भी देख लिया कर किमी, अक सब किमी बताणा ही पड़ेगा। ध्यान कित रहे तेरा? ध्यान तो जी सारा घर में ही रवे है, अर सारा दिन काम के लागे रहा, फिर भी हमने सुणनी पड़ जा है। आज बाबू ने फेर सुणाई है म्हारे ते। सुणाई है ना, तो किमी न किमी थारी ही गलती पाओगी ना। बाबू का दिमाग फिरे है, म्हारे ते ना कहता किमी दिखा। जी गलती के कर दी? इब सबेरे का काम तो सबेरे ही निपटाणा पड़ेगा ना, बस थोड़ी सी रोटियां में वार होगी, इसे बात पे बाबू ने सुणा दी। बूढ़ा आदमी ने टेम पर रोटी ना मिलेंगी तो सुणावेगा, और के आरती तारेगा थारी? तो जी माणस ने थोड़ी बहुत समाई भी राखणी चाहिए, 5 मिनट बाद में खा ले तो के हो जा? अरे तो पहली रोटियां आला काम कर दिया कर, और काम पाछे कर लिया कर। तो इंसान सां हम भी, मशीन कोनी। जितनी तावली या जबान चलावे है ना, इतनी तावली हाथ चला लिया कर, कोई किमी कहवे ही ना आगा। जा, रोटी घाल ल्या। आपने तो कदे मेरी सुणनी ही ना रवे, बस ताने मारने आवे हैं, वे द्यो हो मार। चपर चपर लागी रहेगी, काम नहीं करके देवेगी। सो गए के? ना, कर आई काम ने? हाँ, कर आई। इब थम ही देख लो, सवेरे बखत तै उठ के काम के लागां सां, सारे दिन एक मिनट भी सांस ना लेवां, सारी हाणा काम करां, पर फेर भी म्हारा काम किसे ने ना दिखे। अरे तो अपने घर का काम है, किसे ने दिखाणा के जरूरी सै? आपां ने करणा है तो करणा ही है। हाँ तो करण तो लाग रे, पर बाबू बेफालतू में किमी ना किमी बात काढ़ कर सुणाए जावेगा बस। तू भी यार, बाबू की बात ने इतनी सीरियस क्यों लिया करे? बूढ़ा आदमी है, आदत हो जा है, सुण लिया करोगी थोड़ी बहुत। थोड़ी बहुत की देखी जाओ स्याणा, पर बात बात पे, इब तम सवेरे देख लो ना, किमी बात थी, 9 ही तो बजे थे, इतनी तो लेट भी ना हुए, एक रोटियां का टेम निकल्या जा रहा था। अरे तो बाबू ने भूख लाग गया बखत तै, बखत तै पो दिया करो ना। एक काम करया करो थम, रात ने अपने दलिया बना लिया करो, सुबह लासे में भेज दो ना, ले ल्यांगे एक एक मग्गा सारा जणा। दाम गर्मी भी होण लाग गई, आराम मिलेगा खाण तै। ठीक सै स्याणा, बना दूंगी। बाकी मैं न्यू कहवे थी, बुआ अपने ब्याह में ही आई थी, एक साल होता होवे सै, बुला लियो ना बुआ ने, मिल जाएगी। अरे तो बुआ ने कौन नाटे, आण दे, कर दियो फोन, थारी तो बात होती रहे है, आ जाएगी, मिल जाएगी। अर बाकी एक बात कहूँ, बुआ ने चाहे कितने ही कह लियो, वा बाहर त्योहारे आया करे। क्यों? बाहर त्योहार के जरूरी सै? भाण बेटी तो राजी खुशी भी मिलण आ जाया करे। अरे आ तो जावे, पर बुआ तै आया ना जावे, एकली रहेगी, खेतां में वो रहे हैं, योगी सै वो नौकरी लाग रहा सै, तो घरां वा भाभी अकेली है, अर फेर बालक सै, उन्हें कौन संभालेगा? फेर भी स्याणा, म्हारे कौन सी नणद बैठी है, एक बुआ ही है आगे पाछे, टाइम निकाल के आणा चाहिए बुआ ने। अरे तो ठीक सै, मैं करूँगा बात बुआ तै, कहूँगा उन्हें, सारे याद करण लाग रहे, आ जा तू। हाँ, ठीक सै। तो इब न्यू कर, दूध गरम करके ल्या दे मन्ने। हाँ, गरम तो कर आई, मैं न्यू बताओ, मीठा गेर के ल्याऊँ, बिना मीठा का पियोगे? ना, बिना मीठा का ल्या दे, गर्मी में पहले ही जी धुप्पा होगा। ठीक सै, इब ल्याई। आज तो लाइट भी ना आई, बेरा ना साबत खावेंगे कि ना डांगर, गेर के देख ल्यूं। दिखाया माते थोड़ी सी भैंस ने गेर के देखूं। आहा। बोड़िया, के बात होगी? किमे ना जेठ जी, बाजर का तार लाग गया अर हाथ चिर गया। जा तू घरां जा, एक हके में चीकणा चाकणा लगा लिए और आराम कर ले। लुगाई जात ने किसा आराम है जेठ जी, यो काम छोड़ के जाऊंगी तो आगला त्यार पाओगा, अर जब बाबू देख लेगा तो वो छो में आओगा। रहण दो, मैं आपे ही कर लूंगी। ए, कोई किमे ना कहे, जा तू कर ले आराम, मैं कर लूंगा यो काम। अर इसका किमे चीकणा लगा लिए, कदे ज्यादा लाग रही हो। जा। ठीक। है। नीचे गेर दे सारी ने। ओहो। ओहो भाभी, राम राम। राम राम देवर। आज इतनी दोपहर में कित तै बाहर निकल गई? देवर, मेरा तो काम ए दोपहर में होवे है, थमने आज ध्यान करया होगा। ना ना भाभी, मेरा तो ध्यान ही तेरे ऊपर रहे है। के मतलब देवर, के कहणा चाहो हो थम? मैं तो नू कहूँ भाभी, इतनी दोपहर में बाहर ना निकल्या कर, लू मार जाएगी। अर ऊपर तै यो गोरा चाम धूप में काला पड़ जाएगा। देवर, ये बेहूदी बात करण का कोई मतलब ना है। अर तेरे तै कई बार समझा राखी है, मेरी गेल्यां ना करया कर। ओहो भाभी, तू तो बुरा मान गई। तू ही तो एक गाम में सुथरी भाभी है, तेरे तै मजाक ना करूंगा तो और किस तै करूंगा? मैं रस्ता में हूँ, घरां जाए के बात करूँ हूँ। ओहो, फेर तो म्हारे तै कित बात करेगी, या तो किते और ए दाणे खिला री है। राम राम भाई संदीप। अरे अमित, राम राम। सुणा। बढ़िया भाई। मैं तो नू कह था यार, तेरी जवार देखी के बड़ी बड़ी हो रही है, ऐसा के गेरया तन्ने? मेरी तो बधे कोन रही यार। अरे यार, इसमें देसी खाद गेरया था। देसी खाद गेरया था? हाँ। यार, मैं भी गेरण का विचार था, लेकिन मेरे धोरै थोड़ा था यार, तो पूर्ति कोन्या हुई जवार में, तो कित तै गेरया था फेर? अरे तो कम पड़े था तो मेरे तै बता देता, मन्ने जगदेव तै दिया है। अरे यार, मेरे तो ध्यान ही ना रही, नहीं मैं तो तेरे तै ही ले लेता। अर बाकी खेत खेत भी ध्यान दे है, अक किमे घर पे भी ध्यान देवा हाँ। घर पे ध्यान? के मतलब? घर ने के हो गया? मतलब तो भाई यो ए सै, वो भाभी सारी हाण फोन पे लागी रहे। मैं तो जब भी कदे खेत कानी जाऊँ ने, उनके कान का तै फोन ए ना हटे। अर हद तो जब होगी, आज मैं आ रहा था ना, जब फोन आ रहा था किसी का, नू कह थी, "अक घर जाके बात करूँ, इब्बे तो काट दे, बाहर सूं मैं।" अरे तेरा दिमाग खराब हो रहा है के? के बात करण लाग रहा है तू? भाई, मैंने तो जो अपणे कानां तै सुणी और आंख्यां तै देखी ने, वो ही बताण लाग रहा हूँ। बाकी तेरी मर्जी। अर सुण, मेरा नाम ना ले दिए भाई, कदे मेरी गैल कलेश करवा दे। अरे के सोच में पड़ गया भाई? मैं तो नू कहूँ हूँ, आराम तै जाके बात करिए, कदे मेरी वजह तै अपणे घर में कलेश कर ल्या। मेरा तो फर्ज बणे था भाई बताण का, ज्यां तै तेरे तै बता दी। बाकी देख ले भाई, तन्ने जो करणा है, तेरी मर्जी है। मैं तो नू कहूँ हूँ, अक घर की बात घर में दबी रह जाए ने, तो बढ़िया है। इसी इसी बातां ने उड़ती आणी देर ना लागे है। ठीक सै भाई, मैं तो चालूँ। ठीक सै। माँ, देख लिए कोई आता हो तो उसका हाथ पहुँचा दिए। और के, सारे हाथ पाट गए। या एलर्जी मेरी भी। किस तै बात कर रही है? सारी हाण इस फोन के लागी रहा कर। जी, माँ का फोन आ रहा था। सारी हाण माँ तै ही बात करा है के? घर ने भी, घेर में भी, और तो और गाल में चालती भी ना टिकती, उसमें भी फोन कान के लाग्या रहे है। के कहण लाग रहे हो? थारी बात मेरे की समझ में ना आ रही। कोई बात हुई है के? हाँ, मेरी बात क्यूँ समझ में आवेंगी? देख, किसी भोली बन रही है, जणै तो इसने किसी बात का बेरा ही ना है। जी, भोली बनन की के बात सै? जब आप मन्ने किमे बताओ ही ना गा, तो मन्ने के बेरा पाटेगा के बात सै? समझा राखी है, मेरी बात सुन ले। आज के बाद है ना, इस फोन का हाथ लगाण की जरूरत ना है। माँ का बहाना ले लेगी अर बेरा ना किस यार तै बात करी जा है। हाँ। काम में ध्यान रख्या कर। के चल रहा है इनके दिमाग में? अरे, कित जा रहा था? ओ बाबू, घेर में जा रहा था, डांगरां का काम था थोड़ा, वो करया। घेर में डांगरां का काम करे था? अरे, घर में दो दो बहू रही अर तू डांगरां का काम करे। ओ बाबू, बोड़िया के किते हाथ में लागी कोई सरक। मन्ने ए कही थी, मो जा तू घर ने, आराम कर लिए, मैं कर दूंगा, इतना ए काम सै। भाई, मैं तो इस घर ने थोड़ा कंट्रोल में रखने की कोशिश कर रहा सूं, अर थम सै ना इन बहुआं ने सर पर चढ़ामता जाओ सो, सेध देंगी थमने आगे सी। बाबू, इसमें सर पर चढ़ाने वाली कौन सी बात सै? उसका हाथ के लागी जब कह दी अर कर दिया काम, तो के घट गया मेरा? अरे तो के गोली लाग गई हाथ के? थोड़ी देर पाछे कर लेती, तन्ने करना जरूरी था। बाबू, भैंस नुहाई थी और के करना था मन्ने, थोड़ा हरया गेरना था ना आगे, गेर दिया। अरे घर का झाड़ू पोछा का, डांगर ढोर का, यो काम तो लुगाइयां का ए है सै। अर जब यो काम थम करण लाग गया, तो फिर ये के करेंगी? बाबू, हारी बीमारी में तो काम करना पड़ेगा, और कौन करण आवैगा फिर इस काम ने? उरै ने सुण, घणा सपोटी बनण की जरूरत ना सै। लुगाई का काम लुगाई ने करण दे। अरे एक के तकलीफ होगी थी, दूसरी कर लेती। लुगाई के थोड़ा बहुत डर भय होणा जरूरी सै, अर जै इनका डर लिकड़ गया ना, तो थम न्यू हांडी जाइयो, खुद ही खामता। ठीक सै बाबू। ठीक सै बाबू। वो मैं न्यू कहूँ था, कपास में स्प्रे करनी है, तो संदीप पीसा की कह था, वो बाजार जाओगा तो ले आओगा, उसने दे दियो। दवाई का स्प्रे का पैसा तो मैं दे दूंगा, देखे इन्हें साथ लेके जाया करो, दवाई एकली तो कुछ ना हो, उसमें नलाव काढो कसिया ठाके। मैं तो न्यू सोचा था पहले हलवा देंगे, फिर उसका सारा लगा देंगे खेत। अरे हलवाण की जरूरत के सै? थम चार आदमी सो, तड़के जाओगा, सांझ ताईं किल्ला का नलाव काढ दोगा, कसिया लेके जाओ अपना। ठीक सै बाबू, न्यू ही कर देंगे अब तो। बेबे। हाँ तमन्ना, आ जा। के करे है? एक किम्मे ना, ये कपड़ा धोया था, इन्हें समेट के धरूँ सूं। अच्छा बेबे, एक बार तेरा फोन दे दे ना, माँ तै बात करनी है मन्ने। मेरा रिचार्ज खत्म हो गया। के बात सै तमन्ना, कुछ छुपाण लाग रही है ना तू? ना, छुपाण आली तो कोई बात ए कोनी। मैं के छुपाऊँ थी तेरे तै? किमे तो बात सै, तेरी आँख साफ साफ बताण लाग रही है। जो बात सै वा बात बता, कित गया तेरा फोन? तेरा देवर ने ले लिया मेरा फोन। देवर ने ले लिया? पर क्यों? बेरा ना के उल्टी सीधी बात करे है। मैं तो माँ तै बात करण लाग रही थी, आते मेरा फोन खोस लिया our new बोल्या, बेरा ना किस यार तै बात करे है, फोन लेके चल्या गया। फिर तन्ने बता दियो उसतै कि मैं अपनी माँ तै बात करूँ हूँ। बताऊँ तो जब की ना, जब मेरी कोई सुनेगा। बेरा ना के शक दिमाग में बढ़ रहा है, के चाल रहा है। सारे दिन काम के लागे रहां अर ऊपर तै बेफालतू की बात और सुणो। देख, तू इन बातां ने घणी दिल पे ना लेवे। संदीप का स्वभाव ही कुछ इसा है। एक बाबू अर एक संदीप, दोनों घर में एक से हैं। दोनों की सोच बिल्कुल मिले है। एक खड़ूस सै अर दूसरा सणकी। अर तू के सोचे है, मैंने ये सब चीज बर्दाश्त ना करी? तेरे तै पहले आई थी इस घर में, खूब सुणी है मैंने भी इनकी। अर इब तो तेरे आगा की भी बात सै, बाबू की मैंने सुणाता कोनी, बिना बात की बात करे जावे हैं सारे। खैर छोड़, ले कर ले बात। अर माँ तै कुछ ना बताइए, बेफालतू में टेंशन लेवेगी। घर की बात घर में दबी रह जा तो ठीक सै। ठीक सै बेबे। अरे सुणा है के? हाँ जी। और मेरी बुरशट कित धर दी तने? कौन सी बुरशट? अरे बेड पे निकाल के धरी थी भी। वो तो मैंने धो दी, के करो थे? अरे वा के मैल की थी, मैंने तो पहरण खातर दी थी वा। तो मन्ने के बेरा, आपने भी मैल का कपड़ा में धर राखी थी। तो भी इसने साइड तै धो के अर सुखा के दे मन्ने, मैं नहाऊं इतने। कोई बात ना, घणी गर्मी पड़े है, इब सूख जागी। बाकी मेरी बात सुणो। हाँ। थम अपने भाई ने समझा ना सको के? के समझाऊं, के कर दिया उसने? उसने तमन्ना का फोन खोस लिया आज। फोन क्यों खोस लिया? के बात होगी? बात तो किम्मे ना श्याणा, बेफालतू का शक करे है। न्यू कहवे सारी हाणा फोन में लागी रहवे है, बेरा ना किस तै बात करे है, घर में भी, घेर में भी। घेर में? घेर में तो वा काम के लाग रही थी, उसका हाथ के लागी जब मन्ने कही थी, मखा तू घर आ जा, आराम कर ले। हाँ तो जब ही तो कहूँ हूँ, वा बेचारी कित अपनी माँ तै बात करे थी अर संदीप ने आके उसका फोन खोस लिया। या उसकी अच्छी बात सै के? आप समझाओ उसने, गलत है यो। ठीक सै, मैं करूँगा संदीप तै बात। हम बहू हाँ तो म्हारा दर्द किसे ने ना दिखे। अरे संदीप, हो रहा है भाई? बैठ। हाँ भाई, मैं आवे ही था इब घर ने, तू क्यां खातर आवे था उरे? अरे तेरी शिकायत आई, तेरी भाभी कहे थी किमे। शिकायत? मन्ने के कर दिया? तमन्ना ने धमकाऊंगा, फोन ले लिया तने, के बात सै? भाई फोनां पे लागी रहे है, गालां में फोन करती चाले है, बेरा ना किस तै बात करे है। पर तन्ने कद देख ली भाई बात करती? वो अमित सै ना, वो बतावे था, बोला चार पांच बार देख ली मन्ने। अरे तू कित उसकी बातां में आ गया? तू गाम में रहे है कि बाहर है? तन्ने गाम में बेरा वो किसा आदमी है, सबती गंदा आदमी है गाम में वो ही। उसके ऊपर तीसरे दिन तो पुलिस आई रहे है। आज उनका घर ने बड़ गया, आज उसकी बहू तै बोल गया, आज उनका यो कर गया। भाई, फोन कै तो लागी रह वा, मन्ने भी देख ली कई बार। इस बात में झूठ क्यां खातर बोलेगा वो? अरे तू लोगां की बातां में आके अपणा घर ने क्यों उजाड़न लाग रहा है? तू आराम ते प्यार ते समझा अर बात करया कर बैठ के, के बात सै के ना, खामखा ही शक करण लाग गया। चल इब घर ने, वा रो रही है। अर मैं जाऊँ सूं, स्प्रे मैं ल्या दूंगा। ठीक है। आजा। ए, ल्यावै सै के ना एक पाणी को गिलास? कितनी बार हो ली कहते आणी? यो भी मन्ने खड़्या होके पीणा पड़ेगा के? फोड़ दे। सब कहे तो फोड़ दो ना, ढूंढ के आग लगा दो। गलती ते छुट गया। क्या हो गया बाबू, क्यों गुस्सा में हो रहा है? अरे गुस्सा कोनी हूँ, यो गिलास छोड़ दिया ऊपर ते। फिर के बात होगी बाबू, कर देगी साफ इसने इबे। अच्छा, साफ कर देगी, यो कोई तरीका सै इनका? गलती इनकी कोनी, भूखा घरां की आगी दोनों। ये मैं देखोड़ा तो आयत कोनी, और उरे सब के आगोटी ते आगोटी मिल गया। बाबू, के बात होगी? पाणी का गिलास ही तो हाथ मां तै छुट्टा है, दूसरा ल्या देगी। इसमें इतना छोह मारण की तो कोई बात कोनी। तू इतना फालतू क्यों बोलण लाग रही है? सही कहे बाबू, कोई काम ढंग ते करो हो? दोनों की दोनों एक सी हो रही हो। जबान चलवा लो दोनों आगनी कितनी, काम ढंग ते ना करेंगी। अरे तो के बात होगी भाई, तू इब अलग ती बात काढण लाग गया। इसी तो कोई बात भी ना हुई, तू तो आप बाबू जिसा होता हुआ है। बाबू जिसा? बाबू जिसा के कर दिया भाई? अरे घर में नुकसान होगा तो कहूँ तो गाए, मेरे ते तो नुकसान होता कोनी देख्या जा। बाबू, इसमें के नुकसान कर दिया? सारा तो ये घर का काम करे हैं, फिर भी इनका पाछे पड़े रहो हो। ये इस घर की बहू सै, कोई नौकरानी कोन्या। शाबाश, मौज कर दी। बहुआं कै आगे तू मेरे स्यामी बोलण लाग गया। अच्छा रे, कर ले तन्ने किमे करना सै वो। आप नू चुपचाप आ गए। बाबू इतना सुणाण लाग रहे थे, बोल ना सको थे? इसे काम करो ही क्यों हो? अक कोई सुणावे, ढंग ते कर लिया करो काम ने। के काम कर दिया इसा? छूट गया गिलास बस, इतनी बड़ी बात ना थी यार, जितना थमने मुद्दा बना दिया। थमने तो किम्मे काम की कह दो, मुद्दा लागण लाग जा है। खुद कानी भी देख लो, खुद में सुधार कर लो ना, कोई कहे ही ना का। सुधार के करां, नू तो बताओ हमने, बिगड़ के रहा है म्हारा? म्हारे तो नू ही समझ में ना आ रही। काम करां तो भी सुणनी पड़े, नहीं करां तो भी सुणनी पड़े, क्यां खातर? कमी बताया करो पहले, या कमी है थारे में। बाबू बेवकूफ कोन्या जो बेवजह सुणावैगा, ठीक सै? खुद में सुधार कर लो पहली। ठीक सै जी, थारी सारी बात सर आँखां पे, पर थमने भी तो सोचनी चाहिए। कदे तो मेरे कानी बोल लिया करो। जेठ जी देखे, क्यूकर पूनम की मेर लेण लाग रहे थे, अर थम आज तक सपोर्ट करी हूँ मैं? मेरे तै बाबू के स्यामी ना बोल्या जावे, ठीक सै? तू सुधार कर ल्या, तो मन्ने बोलण की जरूरत कोन्या। मैं स्यामी बोलण की बात कोनी करती, मैं सिर्फ नू कहूँ, जड़े मैं सही रहूँ, उड़े साथ तो दे सको हो मेरा। मेरी बात सुण, अपणा काम कर ले, मेरे तै फालतू बात करण की जरूरत ना है, ठीक सै? सही है, काम कर ले, काम कर ले। सपने तो ये देखे थे कि राजकुमार मिलेगा, मेरा ध्यान रखेगा, मेरे सपने पूरे करेगा, मेरे तै पूछेगा घटी बधी की। पर ये तो नूए ना सोचते कि मैं इनकी जीवन साथी हूँ, सात फेरे लेके आ रही हूँ। घर की नौकरानी बना के धर दी, किसी की दर्द तकलीफ तै कोई वास्ता ना है इनका। भाभी जी नमस्कार। नमस्कार। रुको तो सही, आप तो भाजण लाग रहे हो, मैं आप तै बोलण लाग रहा हूँ। कै एक दिन हो गए मन्ने चक्कर काटते, आप दिखो ही कोन्या, कित रहण लाग गए? जो काम है ना वो बताओ, फालतू की बात ना करो। भाभी, छोह में क्यां तै आवै है? मैं तो नू कहूँ, अगर तेरा दर्शन हो जाए ना, तो मेरा पूरा दिन बहुत बढ़िया निकले। ये बात कदे अपने घरक्यां तै कह के देखिए, फिर वे बतावेंगे तने अक इन चीजां का मतलब के होवे है। भाभी, घर का अपनी जगह है, लेकिन तेरी एक अलग ही जगह है मेरे दिल में। तेरा दिमाग में तो गोबर भरया है। भाभी, बात तो सुन ले। हाथ छोड़। तेरी हिम्मत क्यूकर हुई मेरा हाथ पकड़न की? मतलब कोई किमी नहीं बोल रहा तो सिर पर चढ़ता आवे है। तो मैंने कुछ गलत थोड़ी ना करया भाभी, मारण की के जरूरत आ रही थी इसमें? हाथ पकड़ना गलत कोनी होवे? तो आप भागण लाग रही थी, ज्यां तै हाथ पकड़ा मैंने तो। इसका अंजाम तन्ने भुगतना पड़ेगा और बहुत बुरा होगा। भुगतना तो तन्ने पड़ेगा, कदे बहम में हो रही हो। इब देखिए, इब बेरा लागेगा तन्ने के करया यो। इसका बदला तो मैं लेके रहूंगा। अरे संदीप भाई। हाँ अमित। भाई, मैंने तेरे ते कही थी ना, आज थोड़ा सा घर पे भी ध्यान दे ले। के मतलब? मतलब यो, आज भाभी फेर गाल में खड़ी होके किसी छोरे ते बात कर रही थी, और मन्ने तो इसा लाग्या, नने तो वो अपना गांव का भी ना था। क्यों झूठ बोलण लाग रहा है अमित? तन्ने पहली भी झूठ बोली थी। भाई देख, मैं क्यों झूठ बोलूंगा? अगर तन्ने मेरी बात का विश्वास कोनी ना, तो नीरज ते अर दीपक ते पूछ लिए, उनने भी देखी थी। अर मन्ने कही, जब मेरे ते ही सुणान लागी, अर ऊपर ते थप्पड़ और मारा मेरे, नू बोली, "अपना काम ते काम रखा कर, नहीं तेरे भाई ते कह के तेरी सोड़सी भरवा दूंगी।" भाई, अपना आगे तो देख लिए, मैं तो तेरे ते कुछ भी बताऊंगा ना। कौन रोज रोज थप्पड़ खाओगा यार नू? इब आओगा मजा। थप्पड़ मारा था ना मेरे, इब बेरा लागेगा थप्पड़ मारने का के अंजाम होगा। खड़ी हो, ये आग लगाने का काम करी है सारी हाण। के हो गया? थप्पड़ क्यों मारन लाग रहे हो? तन्ने ना बेरा के हो गया? फोन पे बात करण की नाट दी तो ये मिलन लाग गई उसते। किस ते मिलन लाग गई? अरे के बात होगी रे संदीप, क्यों बोड़िया पाटण लाग रहा है? इसते ही बूझो भाई, या छुप छुप के किसते मिले है? हाँ, इस चीज की कसर रह रही थी, या और पूरी कर दी। किते गांव में बैठण जोगा मत छोड़ियो ना, ताऊ इज्जत का डूंडा उड़वा दियो। देख लिया ना सर पर चढ़ावण का नतीजा। बाबू, मन्ने इसा किम्मे ना करया, ये बिना मतलब की बात बनाण लाग रहे हैं। देवर, तू बिना सच जाणे नू किस तरह बोल सके है? भाभी, सच्चाई का सारा बेरा है मन्ने, अमित ने सारी बता दी मेरे ते। अमित? हाँ, तो उसकी गलती थी इसमें, मेरी थोड़ी गलती थी। उसने पहले हाथ पकड़ा था मेरा, जद मन्ने थप्पड़ मारा था उसके। अच्छा, ये खुद की बात पकड़ी गई तो अमित पे इल्जाम लगा दिया। ना जी। बहुत बढ़िया। इल्जाम ना लगा रही मैं, सच में इसी इसी हरकत उसने कई बार करी है। इसी हरकत कई बार करी है, तन्ने बताई कदे म्हारे ते? ईब नू बता रही है ना, अक खुद का इल्जाम उस पर लगा दूं। देख ले बाबू। कदे सुनी मेरी थमने? ये तो तू सही थी तो तन्ने उसे दिन बताई हो म्हारे ते, शुरू वाले दिन। बाबू, इस घर में औरतां की सुनवाई कित होवे है, वे तो सिर्फ ताने मारण खातर ल्या रखी हैं। एक घर में इज्जत तो थारी लखणी ना सै, पर इसका मतलब यो थोड़ी सै कि बाहरला ही म्हारी इज्जत पर हाथ डाल लेगा। बतानी थी तन्ने। अरे संदीप, तू इतना समझाया, फेर वो अमित की बातां में आ गया। वो अमित एक नंबर का हरामी है, और तू खामखा ही अपने घर ने उजाड़न लाग रहा है। उसकी वो बात ना बनी तो तू भड़का दिया, जरूर उसने बोड़िया गैल हरकत करी होगी। किम्मे हरकत ना करी भाई, उसने कुछ देख्या जब तो कही है, नहीं भाभी के बारे में ना कही। करी होगी इसने जरूर किसे ते बात। जब इस घर में मेरा कोई मान सम्मान ही ना है, तो क्यों रहूं मैं आड़े? चली जाऊंगी। ना ना बोड़िया, इसा गलत कदम ना ठाया करे। इसमें तो दिमाग सै कोनी, समझावांगे इसने। जा तू समझा इसने। तमन्ना, कित जा है बेटी? अपने घरां जाऊँ हूँ मौसी। क्यों? जिस घर में औरत का मान सम्मान ना हो, उस घर में रहना भी ना चाहिए। और फिर वो घर छोड़ के भाज जा। तो और क्या करूँ? मतलब मैदान छोड़ के नर चल्या जाओ आदमी। मौसी, मैदान में खड़ा होण खातर भी तो किसी का सहारा चाहिए। ना तो थारा बेटा साथ देता, और बाबू, बाबू सारी हाण खसिए राखे है म्हारी गैल। और तो और मेरे चरित्र पे और इल्जाम लगा दिया। बेटी, हमने के बेरा कोनी कि तेरा व्यवहार किसा सै, तेरा चाल चलन किसा है। स्योने के कदे काई लाग्या करे। तू चाल मेरे गेले, मैं समझाऊंगी उन्हें। उनकी क्या हिम्मत सै, अक तन्ने घर तै काढ देंगे। तू चाल, फिर तो वही रहेंगे। अरे छोरा, के करण लाग रहा है यो? मौसी राम राम। आजा बैठ। हाँ, बैठने वाले काम कर रखे तने। और इतनी राम राम, मने न्यू बता, या बहू क्यों काढे है घर तै? अपने लखणा जा है। अच्छा, तन्ने बड़ा बेरा इसके लखणिया का, तेरे लखणिया का बेरा तने? मन्ने के कर दिया मौसी? अरे तो इसने क्या कर दिया? तन्ने ना बेरा, किसे किसे तै बात करे है फोन पे। अच्छा, तन्ने अपनी आंख्यां तै देखी है के या किसे तै बात करदी? किसे के कहे तै लाग रहे इसके पाछे खसिये पाड़न ने। रोशनी, तू कहाँ की मेर ले सै? दोनों की दोनों एक सी सी। इन्हें घर बसावण का लक्षण ए कोनी। अर एक नया काम और कर दिया, मेरी तो नाक कटवा दी गाम में। रहण दे ना पगड़धारी, तेरी आदत अच्छी कोनी। जिंदा जी तो तन्ने म्हारी भाण तै सुख का पाणी नी पीण दिया। अर इब इन बहुआं के पाछे लाग रह्या सै, इन छोरियां का घर बसण देगा के ना? इन्हें बाप बन के समझावे तो तेरा भी मान सम्मान करिए, पर तेरे समझ में ना आवे। बाबू, सब किमे इसका करया धरया है, बहुड़िया की कोई गलती ना है। भाई, भाई, मेरी गलती होगी भाई, आगे तो ऐसी गलती कदे ना करूँगा। भाभी, मैंने तेरी गैल गलत बर्ताव करा, एक बार माफ कर दे बस। क्यों करया तन्ने नू? मेरा घर खराब करवाना चाहता था के तू? ना भाई, वो भाभी ने मेरे पर हाथ ठाया था ना, जाके गुस्सा की मारी मैंने तू भड़का दिया, पर आगे तो ऐसी गलती ना होगी भाई, मन्ने एक बार माफ कर दे बस। देख लिया बाबू, अर संदीप खामखा बहुड़िया पे शक करण लाग। देख ले बाबू, चोर के पैर ना आया करी। अर संदीप, तू इतना समझाया, फिर भी तेरे विश्वास ना आया। इब तो हो गया ना तेरे विश्वास, आगी समझ में? हाँ भाई, सही कहा था तू, मन्ने माननी चाहिए थी तेरी। तमन्ना, मन्ने माफ कर दे, मन्ने तेरे पर शक करया। हाथ जोड़ के शर्मिंदा ना करो जी, बस इतना ही कहना चाहूँगी, पति पत्नी का रिश्ता में सबसे बड़ा विश्वास होवे है, अर वो आपने सारी जिंदगी बना के रखना पड़ेगा, तो ये रिश्ता चलेगा, नहीं तो फिर। हाँ तमन्ना, सही कहे तू, आगे तो इसी गलती कदे ना होगी। हाँ जीजा, मैं थमने कहूँ सूं, म्हारी भाण का तो कदे मान सम्मान ना करया, पर इन बहुआं का तो सम्मान कर ले, ताकि बुढ़ापा में टुकड़ा ढंग सर मिल जा। क्यों इन छोरियां का घर उजाड़े है? बस लेण दे। ठीक कह सै रोशनी तू, मेरी भी गलती सै। मैं न्यू सोचूं था, अक लुगाई के डर भय होना चाहिए जब घर चालेगा, पर आज मन्ने बेरा पाट गया, घर चालेगा लुगाई का मान सम्मान करया तै, इज्जत दिया तै। बेटी, मन्ने माफ कर दियो। बस यो प्यार प्रेम मान सम्मान न्यूए बनाए राखियो, घर बस्या बसाया रह जाएगा, हंसते खेलते रहोगे। जिंदगी और कुछ नहीं, सिर्फ एक रिश्ता है। जो इन रिश्तों को तोड़ देता है, वो अपनों तक को खो देता है, और जो इन रिश्तों को निभा लेता है, इंसान तो क्या, भगवान को भी पा लेता है।